लोयनगढ़ को राजा चंदन बड़ो धर्मात्मा राजा हो। प्रजा बड़ी कोड ऊं राखती राजा ने। राजा चंदन की शादी मलियागिरी नाम की कन्या रे साथ में हुई। तो राजा चंदन की राणी जकी रो नाम हो मलियागिरी। दोस्तों, ध्यान लगा के सुणना, बहुत अच्छी कथा है। तो अब दोनों चोखी तरह लोहनगढ़ रे राज करता राजा चंदन। तो एक दिन राजा चंदन 99 यज्ञ कर लिया, 100वों यज्ञ राजा चंदन करया। 100वों यज्ञ राजा चंदन करते ही राजा चंदन ने इंद्रासन मिल जावतो, इंद्र को राज। तो राजा चंदन 100वां यज्ञ करया, इंद्र दौड़तो दौड़तो जार भगवान ने अरदास करी, रे प्रभु, लोहनगढ़ को राजा मृत्युलोक रे मांयने राजा चंदन 100 यज्ञ करे। भगवान विष्णु कियो रे, हे इंद्र, थारो कांई ले यज्ञ करे, बड़ो धर्मात्मा राजा है। प्रभु, 100 यज्ञ पूरा कर ले तो म्हारो इंद्र को राज जातो रहे। भगवान विष्णु कियो रे राजा, नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। बलि जातो सरग में, भगवान भेज दिया पताल। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। राजा बलि जातो सरग में, लेकिन भगवान भेज दिया पताल। वो राजा बलि जोधपुर के अंदर बिलाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी। जका बलि आपारे ई भारत के मांयने कश्यप ऋषि का संतान, ब्रह्मा जी का मानस पुत्र मरीचि, मरीचि के हुया कश्यप ऋषि, कश्यप ऋषि के हुया हिरणाकुश, हिरणाकुश के हुया प्रहलाद, प्रहलाद के हुया विरोचन, विरोचन के लड़को हुयो राजा बलि। वो बलि जोधपुर के अंदर बिलाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी। वो बलि जावतो तो घणो ही सरग में हो, लेकिन भगवान वामन अवतार लेर उस बलि को पताल के अंदर भेज दिया। इंद्र भगवान जा भगवान ने अरदास करी, प्रभु कीं न कीं करो। विष्णु भगवान कियो रे इंद्र, राजा चंदन बड़ो धर्मात्मा सत पर रहने वालो राजा है, मैं सुणी, पण कोई बात नहीं, मैं भी राजा चंदन परीक्षा लेऊं। तो भगवान विष्णु एक ब्राह्मण को रूप बणाए, शरीर के मांयने कोढ़ हुयोड़ी, लोहनगढ़, जो भारत के अंदर, राजस्थान के अंदर जालोर जिला जसवंतपुरा के पास में है। भगवान देखो राजा चंदन के बगीचे रे मांयने आर बैठ जावे रे, कांई बातां। सुमरूं ने देवी रे मैं तो सारी धावो रामा। हे गणपति लागू देवा पाए जी। सिमरूं रे देवी रे मैया सारी दा जुगड़ा में। हे गणपति लागू देवा पाए जी। हे कथा रे गाऊं ने चंदन राज की। हे सुणे जो रे ध्यान लगाई। हे झड़ जई रे फुलड़ा ने रेसी वासना जुगड़ा में। हे सतिया रो होसी रे अमर नाम जी। ओ जी। धन्यवाद। बोलो राम जी महाराज की। सिंवरूं सुर सत देवी शारदा, सुंडाला लागूं पाय, कथा गाऊं राजा चंदन री, सुणजो ध्यान लगाय। तो भगवान देखो, राजा चंदन के राज में आवे, केड़ो रूप बणावे भगवान? पेरे अंगरखी पागड़ी, लिया प्रभु भगवान धार। ब्राह्मण को रूप बणाकर अब दौड़ पड़्यो गोपाल। भगवान ब्राह्मण देवता रो रूप बणार राजा चंदन के लोहनगढ़ राज रे मांयने आवे और आर बगीचा रे मांयने बैठ जावे। बगीचा रे मांयने भक्ति करण लाग जावे। तो बठीने राजा चंदन का सैनिक हा, जका फिरता गिरता मेल रे मांयने आया और राजा ने आर कियो, राजा साहब, एक बगीचे रे मांयने कोई संत आयोड़ा है, संतां रे बड़ी कोढ़ की बीमारी है। राजा चंदन आपरा सैनिकां ने कियो, रे भाई जाओ, महाराज री सेवा में कोई चूक नहीं रहणी चाहिए, क्योंकि राजा चंदन बड़ो धर्मात्मा राजा हो। तो सैनिक जार महाराज ने कहने लागा, हे मुनिवर, आप कठीनूं आया, आपरे कोई सेवा रे मांयने आपरे कांई चीज की कमी है, म्हाने बताई दो, म्हे बा आपरे चीज हाजिर कर दियां। ओ म्हारा राजा चंदन रो हुक्म है। भगवान ब्राह्मण देवता रो रूप बणायोड़ो रे कियो, रे भाई, लेवां जणा थां कनूं कुण लेवे? थारा राजा खुद आर म्हाने कीं देवे तो म्हे लेवां। सैनिक दौड़्या दौड़्या पाछा गया। जार राजा चंदन ने कियो, रे राजा, महाराज केवे थारा राजा खुद आर मने कीं देवे तो लऊं। आ बात राजा चंदन सुण आपरे बगीचे रे मांयने आवे और बगीचे रे मांयने आर मुनि ने कहने लागा। राजा चंदन आपरा और महाराज ने कहने लागा, महाराज, कांई चीज री कमी बताओ। मांगो रे मांगो मुनिजन, मांगो सोई देवूं रे। हे देऊं मैं हाथ दोई हाथ रे मांगण री बेला। आयो मैं तो लोहनगढ़ रे राज। रे केवो तो राजा हाथी घोड़ा दे दूं रे। तो केवो रे मुनि हाथी घोड़ा दे दूं रे। दे दूं ने हाथ दोई हाथ रे मांगण री बेला। आयो मैं तो राजा रे दरबार। बोलो राम जी महाराज की जय हो। तो अब देखो, राजा चंदन आर हाथ जोड़िया, महाराज, आपरे कांई चीज की कमी है? थे कहो तो हाथी घोड़ा, थे कहो तो कोई रिप्या पैसा दक्षिणा, थे कहो जकी चीज हाजिर कर देऊं महाराज, बताओ तो खरी। भगवान ब्राह्मण देवता रो रूप बणायोड़ो रे कियो, रे राजा, 10 दिन हुया थारे बगीचे में आया मैं। मैं सुणी तू बड़ो धर्मात्मा राजा, सत पर कायम रहने वालो राजा है। पण राजा, तू आणे में बड़ी लेट कर दी। राजा चंदन हाथ जोड़िया, महाराज माफी चाहूं थाने, कोई गलती में चूक होगी तो मैं माफी चाहूं। ब्राह्मण देवता कहने लागा, हे राजा, राजपाट राजा मने नहीं चाहिए। तो राजा कहने लागा, हे राजा, काई जोईजे? तो भगवान देखो ब्राह्मण देवता रो रूप बनायोड़ो और देखो राजा कनो काई मांगे। ब्राह्मण देवता राजा चंदन कनु मांगे, देखो। हाथी दे दे हींड तारे राजा, दे दे रे घोड़ा वाली बार। हाथी दे दे हींड तारे राजा, दे दे रे घोड़ा वाली बार, राम जी दे दे घोड़ा वाली बार। रे गाया दूध देवजे रे गाया दीजे, रे गाया दीजे दूध जी रे भाई, दे दे रे लोहन गढ़राज राजा। रे गौवा दे दे दूध जी रे भाई, दे दे रे लोहन गढ़राज। हे इतरो तो रे दान नहीं तो रेवेल सत में हारे। हे राजा, हाथी दे दे, हींडता दे दे, घोड़ा वाली वार। इतरो मांगू मैं तो दे दे लोहनगढ़ को राज। ओ लोहनगढ़ को राज, ओ राजा मने दे दे। राजा कहने लागा, आप तो भगवान का भजन करो, कोई बात नहीं, आप ब्राह्मण देवता हो, मैं वचन कियो कि मांगो ज्यों देऊं, तो मारो नाम राजा चंदन है। आप लोहनगढ़ को राज मांग्यो, तो मैं मारो राज थाने पूरो दे देऊं। महाराज, आज ओ मारो राज थाने दियो। महाराज देख रे बोलिया, राजा, इया कुण ले? ओ राज दे दियो जको तो बढ़िया है। दिन उग्यो पहली पहली आ मारी नगरी थाने छोड़नी पड़ी। जड़ तई थारो राज है, राज्य की सीमा लागे, बी सीमा तई थाने पार होणो पड़ी। शुभ दिन उग्यो पहली पहली। राजा हाथ जोड़ चंदन कहने लागा, हे महाराज, सब कुछ थाने दे दियो। राजा चंदन के दो लड़का हुया, एक लड़के रो नाम सायर, एक लड़के रो नाम नीर। छोटा छोटा राजा ब्राह्मण देवता ने आपरो राजदान में देवती बेलिया आपरे बच्चा रो ही होच करियो कोनी, मन में विचार ही कोनी करियो कि आपारे राणी रो काई हुई, आपारे दो बच्चा रो काई हुई। लेकिन राजा चंदन सत पर कायम रे और देखो राज ब्राह्मण देवता ने दे दियो। ब्राह्मण देवता कहने लागा, हे राजा, सुबह जल्दी मारो राज छोड़ दीजो, ओ राज मारो हो चुक्यो है। जड़ तई लोहनगढ़ की सीमा लागे, आ सीमा थाने छोड़नी पड़ी। चंदन कियो कोई बात नहीं। तो देखो एक राजा देखो महल मूं नीचा उतरे और देखो आपरो राज छोड़े रे काई बातां। ए राजा रे गढ़ा सूं नीचा उतरिया जी। ए छोड़्यो रे लोयन रे गढ़ रो राज। नीचा उतरिया रे राजा। छोड़्यो रे लोयन रे गढ़ रो राज जी। अरे राणी रे मलियागिरी नीचा उतरिया मेलां सूं। अरे सायर रे नीर ने लिया साथ जी। झड़ जाई रे फुलड़ा रे रेसी वासी ना जुगड़ा में। ए सतियां रो होसी रे अमर नाम जी। ए आडी रे फिरी रे परजा बांधणे म्हारा राजा। ए रे जावो रे परदेसी में। राजा आपरी राणी मलियागिरी ने साथ में लेर लोयनगढ़ को राज राजा छोड़ दियो। बी टेम रे मांयने राज की प्रजा राजा ने कहने लागी, हे राजा, आप ओ राज छोड़ कने जा रिया हो? राजा चंदन कहने लागो आपरी प्रजा ने, एक ब्राह्मण एड़ो आवियो रे बैड़ा। राजा कहने लागो आपरी प्रजा ने के मैं क्यों ओ राज छोड़ जाऊं? प्रजा कहने लागी, हे राजा, ओ एड़ो लोहनगढ़ जेड़ो राज आप छोड़ जा रिया हो, काई हुयो थारे? राजा आपरी प्रजा ने कहने लागो। एक ब्राह्मण एड़ो आवियो रे भायां। ए मांग्यो रे लोयन रे गढ़ रो राज जी। प्रजा कहने लागी, राजा, एक बामण के केणे ऊं थे ओ राज छोड़ दियो। राजा चंदन प्रजा ने कहने लागो, रे भायां, आ सती नार सुरा जणे, बड़ भागण दातार, लक्ष्मी ने हरिजन जणे, तो आ सबसे है। ए संत लिख दियो, सत मत छोड़ी सायबा, सत छोड़िया पत जाय। आ सत री बांध्योड़ी लक्ष्मी मिले अगाड़ी आय। राजा चंदन आपरी प्रजा ने कहने लागो, रे भायां, ए सत रे धर्म रे कारणे रे भायां, ए छोड़्यो रे लोयन गढ़ राज। ए सत रे धर्म रे भायां कारणे रे भायां, ए जी महाराज की। राजा मेलां सूं नीचा उतरिया, छोड़्यो है लोहनगढ़ रो राज। छोटा छोटा 6-6 महीना रा सायर नीर, राणी आपरे माथे माथे एक ओडी में घाल, आपरा छोटा छोटा बच्चा ने लोहनगढ़ राज छोड़ आगे जावणे लागा। प्रजा आडे फिरगी, महाराज, आप ओ लोहनगढ़ को राज छोड़ कने जाओ? राजा कहने लागा, अरे भायां, ओ राज तो मैं किने दान में दे दियो। एक ब्राह्मण भायां एड़ो आवियो, दियो मैं लोहनगढ़ रो माकनो मांग्यो राज। कोई बात नी, दिल खुश है मारो, मारो मायनो आत्मा खुश है कि दान दियो तो मैं कोई गरीब ब्राह्मण ने दान दियो। प्रजा कहने लागी, महाराज, थोड़ो तो ध्यान कर लेणो, एक ब्राह्मण ने ओ राज दे दियो, अबे मारो काई होई? थारे जेड़ो राजा माने कदई जन्मा में कोन मिले। प्रजा पूरी रोवणे लागी, महाराज, आ लोहनगढ़ नगरी छोड़ मती जाओ। प्रजा ने राजा कहने लागो, आप मने तो अब सत पर कायम रहणो पड़ी। मैं वचन भाग दिया, मैं ब्राह्मण देवता ने ओ दान दे दियो, मने जाणो पड़ी। प्रजा रोवणे लागी, महाराज, आप जाता रहो तो मारो काई हाल हुई है। राजा कहने लागा, हे भायां, सत धर्म के कारणे मैं छोड़्यो लोहनगढ़ को राज। मारी कोई हुई जकी दिखी जाई, आगे काई हुई, मारी चिंता थे मत करो। ए कर्मा का लेख है भाई रे, मत दीजो मावड़ली ने दोषी, आ कर्मा की रेखा न्यारी रे न्यारी। एक माता रे पुत्र चार है, चारां री कित न्यारी। भाई रे पेलो राजा रे दरबारी, अरे दूजोड़ो हीरा पारखी। ओ भाई रे तीजो बजारां री हाटी, चौथोड़ो फेरे पूणिया। राजा कियो भाई, कर्म का लेख, आ कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई टले। लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुले। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन, हरिजन घर नीर भरे। मारो आगे काई हुई? आ एक कर्मा की बात है, प्रारब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर। ई प्रारब्ध के कारणे ओ दुख भोगे है शरीर। प्रजा कहने लागी, राजा, आप छोड़ तो दियो लोहनगढ़ को राज, पण थे एक नए राज्य की स्थापना करो। रिप्या री जरूरत हुई तो मैं पूरे गांव रा, पूरी नगरी रा लोग चंदो कर मैं थाने देवां। एक बार सभी 936 भाई जुड़ रिया हो आप, मैं एक बार सभी से निवेदन करूं, एक बार तो 1000 से पार हो गए, एक बार सभी भाई वापस शेयर कर देना, सभी भाइयों से निवेदन। बहुत अच्छी कथा है, एक एक बार भाई समझ के सभी भाई, क्योंकि सभी भाइयों तक कथा पहुंचे। तो देखो, प्रजा कहने लागी, राजा, लोयनगढ़ ने छोड़ दी। रे रोवे मोरिया रे भायां। हे मगरे रे मगरे रोवे मोरिया रे भायां। हे रोवे रे थोरे माथे गाय जी। हे राजा रे चंदन ने राज छोड़ियो रे भायां। हे छोड़ियो रे लोयण गढ़ राज जी। हे झड़ गई रे फुलड़ा ने रे सीवासीना जुगड़ा में। हे सतियां रो होसी रे अमर नाम जी, ओ जी। बोलो राम जी महाराज की। राजा लोयनगढ़ को राज छोड़ एक शिप्रा नंदी करके बेवती। राजा शिप्रा नंदी तई राजा लोयनगढ़ को राज हो। शिप्रा नंदी ऊं बी आगली तीर माते वो राज खत्म हो जावे हो। तो राजा आपरी राणी मलियागिरी ने लेई लोयनगढ़ को राज छोड़ दियो। शिप्रा नंदी कने गया। राजा आपरी राणी ने कह्यो, हे राणी, अठे नंदी चाले, ई नंदी रे मईने पाणी बड़ो तेज है, तो आप इयां करो, आ नंदी पार करण वास्ते आपां तीनों जणा हाथ नंदी पार कर नहीं सकां, क्योंकि आपां रे 6-6 महीना रा सायर और नीर बच्चा है। ए बच्चा हगळा पहली मने झला, मैं आ बच्चा ने लेई पहली आ बच्चा ने छोड़र बी तीर माते जाऊं। बाद रे मईने मैं पाछो आर थाने आ नंदी पार कराई देऊं। अब देखो राजा सायर नीर ने आपरे माथे माथे बा ओडी ऊंचाई शिप्रा नंदी ने पार कर नंदी री दूजी तीर माते जाई बा ओडी रख देवे और सायर नीर ने एक पेड़ के नीचे बी ओडी रख राजा मन में विचार करियो, अब आपां राणी मलियागिरी ने नंदी पार कराण वास्ते आपां मलियागिरी ने ले आवां। ज्यों ही राजा नंदी मायने पाछो मुड़, राणी मलियागिरी बठे वेट करे के राजा आवे, अडीके के राजा आई, मने ही नंदी पार करावे, मैं ही पाछी बच्चा ने जाई चुंगाऊं। अठीने सायर नीर ओडी रे मायने रो रिया है। राजा चंदन शिप्रा नंदी रे मायने बड़ पाछो देखो, बी तीर आवने लागे। भगवान की लीला रो कोई पार ही नहीं पायो है। होणहार बलवान करम गति न्यारी, करम गति न्यारी, हो लिख दिया रे विधाता ने, लेख टले नहीं टाली। राजा ज्यूं ही राणी मलियागिरी ने लावणे वास्ते नंदी री तीर जावे हा, भगवान देखो परीक्षा लेण वास्ते भी नंदी रो वेग जोरदार बढ़ायो है। नंदी ऊपण परी, जोरदार पाणी को हबोळो आयो। राजा चंदन भी हबोळे रे साथ ही बी नंदी रे मईने बेगा। अठीने तो मलियागिरी राणी रेगी, बठीने सायर नीर छोटा छोटा 6-6 महीना रा बच्चा बी तीर रेगा, ई तीर रेगी राणी मलियागिरी, राजा चंदन नंदी रे मईने बेगा। राणी बड़ी जोरूं जोरूं राजा ने बेवता देख राणी रोवणे लागी, हे भगवान, एड़ो काई मैं अपराध करियो जको आज मारा पति हूं बिछड़ाई दिया। बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। राणी कहने लागी, सेर सेर सोनो पेरती, मोतीड़ा मरती बार। ओ कई झोलो बाजग्यो, मारा बीचड़िया भरतार। बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। राणी रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े तड़तड़। हे भगवान, एड़ा काई खोटा काम करिया, मारा बच्चे हूँ, मारा लड़का हूँ बिछड़ाई दिया और मारे पति हूँ बिछड़ाई दिया। इयां कर राणी सजना बी तीर पर बेहोश होर बठे पड़गी है। राणी बेहोश होर पड़गी। अठीने देखो एक तीर सायर नीर छोटा छोटा 6 महीना रा रो रिया है। अरे राजा चंदन नंदी रे हबोळे रे मांयने आगे जातो रियो। अठीने एक कुम्हार बाबो रेवता, जका बी नंदी रे कने माटी लावण वास्ते आवता। तो कुम्हार नंदी रे मांयने माटी लावणे आया, तो आगे मल्यागिरी राणी बेहोश हुयोड़ी पड़ी। राणी मेलागिरी ने देख कुम्हार नंदी रे मांयनूं एक पाणी ले और देखो राणी रे माथे मुंडे रे पाणी का छांटा लगाया और राणी ने होश आयो। कुम्हार बाबो देख कर बोल्या, हे भाई, तू कुण है? मने लागे थामे कोई दुख मोटो पड़्यो है। राणी रे आंख्यां में आंसू आयगा, दुख मोटो काई, मारा पतिदेव जाता रिया ई नंदी रे हबोळे रे मांयने। मारा पतिदेव मने लागे अब जीवता रिया कोनी। मारा सायर नीर हा, बे भी तीर रिया, बे भी अब दिखे कोनी। मारो मोटो परिवार 1 मिनट के मांयने बिछड़ गयो। हे भगवान, बड़ी भूंडी करी। कुम्हार बाबो कहने लगा, बाई, तू मारी आज धर्म की बहन है, बहन के भाई रे हासू रे जवाई, तू मारे घरे हाल जा, मैं थने बहन राखर राखूं मारे घरे, थारे कोई चीज री कमी नहीं आवण दूं। राजा ई नंदी रे मांयने थारा पतिदेव बह गया, मने लागे अब थारे राजा रो बचणो मुश्किल होगो पतिदेव रो। तू हाल मारे घरे रह जा, थारा पतिदेव रो कोई ला दिना जद तू जाती रही। तो कुम्हार बाबो बी राणी मल्यागिरी ने ले आपरे घरे आ जावे। अठीने बे छोटा छोटा सायर नीर, पंपापुर को राजा, बीरे कोई संतान नहीं ही। पंपापुर को राजा घूमतो घूमतो बी शिप्रा नंदी रे कने आयो, तो एक पेड़ के नीचे दो टाबर सायर और नीर रो रिया हा। राजा मन में विचार करियो, आपारे कोई संतान नहीं है, ये छोटा छोटा टाबर काई ठा कीरे अठे हूता है। आ टाबरां ने आपारे मेल में ले लो, आपारे भगवान बड़ी कृपा करी है, आपा ने दो पुत्र दिया है। तो पंपापुर को राजा बा सायर नीर दोनां ने ले जावे आपरे राज रे मांयने और चोखी तरे पालन पोषण कर रियो है। अठीने राणी मेलियागिरी बी कुम्हार बाबे रे घर रे मांयने रेवे। तो एक दिन एक कोई बणजारो आपरो कबीलो लेर बी कुम्हार के घर रे कने आवे और बी नगरी रे मांयने आवे। अब देखो, बणजारो आपरी बाळद ले अर कुम्हार के घर रे कने डेरा डाल्या है। अर बिणजारे रे और बी कुम्हार बाबे रे दोनां रे बड़ी दोस्ती ही, क्योंकि वो बणजारो रोजीना सालो साल आवतो, आपरो डेरो लगातो गांव रे मांयने, और कुम्हार बाबे रे घरे आवतो जावतो, और कुम्हार बाबे री अच्छी मित्रता ही। तो देखो, बिणजारो बाळद लेर बी गांव रे मांयने आयो, डेरो घाल्यो, तो बी कुम्हार आळे घरे आयो, तो आगे राणी बी कुम्हार आळे घरे बैठी देखी रे बिणजारे को मन खराब हुयो। कियो रे आपारे ई दोस्त कुम्हार के घरे आ इत्ती फूटरी लुगाई कुण है? इत्ती फूटरी लुगाई ई कुम्हार के तो हो नहीं सके है। पण आपां पूछां हां। वो बिणजारो जाय कुम्हार ने पूछ्यो, रे भाई, आ औरत बैठी जकी कुण है? कुम्हार बाबू देखर बोल्यो, हे बिणजारा, आपां रे अच्छी मित्रता जरूर है, लेकिन म्हारे घर रे मांयने बेन बेटी कोई भी हो, बीरे हामे झांकण की थने जरूरत नहीं है। बिणजारो देखर बोल्यो, रे आपां रे बीच में इतनी दोस्ती, मैं थने ई लड़की रे बारे में पूछ्यो तो तू म्हारे माथे रीस कर ली। हूँ आऊं जितवार थने कित्ती होने री मोहरां देर जाऊं, थने ध्यान तो है ना? बिणजारो कियो, मने ध्यान है सब, लेकिन म्हारे मोहरां री जरूरत है कोनी, म्हारे घर रे मांयने झांकण की जरूरत नहीं है। बी टेम रे मांयने आ बात राणी मलियागरी सुण लियो। बिणजारो देखर बोल्यो, रे कुम्हार, कांई गेली बातां करे? मैं ई लुगाई रो ई वास्ते पूछ्यो कि म्हारे घर, म्हारे आज कबीले रे मांयने कोई रोटियां बणावण आळी कोनी। मैं चाहूं कि एक बार तू ई लड़की ने म्हारे कबीले रे मांयने भेज दे और म्हारे रोटियां बणार पाछी भेज दे, मैं इने पुगाई देऊं। बिणजारे रो देखो मन खराब हुयो। कुम्हार कियो, चाहे कुछ भी हो जावे, मरणा कबूल है, लेकिन मैं ई म्हारी बेन ने थारे कबीले में नहीं भेजूं। राणी मलियागिरी कुम्हार कने जाय हाथ जोड़िया, बीरा, ओ बणजारो है, ओ केवे के म्हारे रोटियां बणाण वास्ते एक रात, तो कोई बात नहीं, मैं रोटियां बणाणी मने आवे, मैं रोटियां बणार अपने आप ही मैं पाछी आ जाऊं, तू बीरा होच मत कर। तो राणी मेलागिरी देखो, बी बिणजारे री कबीले रे मांयने रोटियां बणावण वास्ते जावे। बिणजारे रो मन खराब हो जावे। बिणजारे रो बाप हो, बिणजारे रो पिता हो, बो हो आंख्यूं आंधो हो। तो बा मेलागिरी राणी चोखी तरह रसोई बणार बी आंधे आदमी ने, बिणजारो आपरे पिता ने ले जार बार रोटी पुरसी है। रोटी पुरसते ही एक ही बगल मूंडे रे मांयने बो बिणजारे रो पिता लीवी। हाथों हाथ कियो, रे बेटा, आज आ रसोई थारे हाथ की नहीं बण्योड़ी। ई रोटी रो स्वाद मने अलग लागे। बता आ रोटी कुण बणाई? बिणजारो कियो, पिताजी, आ रोटी मैं खुद ही बणाई हूँ। कियो, नहीं, तू आज कोई ना कोई गलत काम जरूर करियो है। ई रोटी रो स्वाद मैं राजा लोहनगढ़ राजा चंदन रे दरबार में जाऊं तो जणा मने राणी मेलागिरी ही जकी एड़ी रोटी कर मने खुआवती। ओ स्वाद राणी मेलागिरी रे हाथा रो स्वाद है। आ मने पक्की ध्यान है, तू कोई न कोई गलत काम करियो है। बिणजारे रो बाप आ बात कीवी, बिणजारे ने धूजणी छूटगी, कियो रे ओ मामलो कोई अलग है, आ कोई हो सके राणी है राजा री। बिणजारो देखो, ज्यूं ही राणी कियो भाई मैं अब जाऊं, बिणजारो हाथों हाथ राणी ने पकड़, मुंडो बांध, हाथ बांध, एक बोरी रे मांयने घाल, बोरी रो मुंडो बंद कर, राणी मेलागिरी ने लेर रात के आपरा डेरा बी गांव उठाई लिया। राणी बोरी रे मांयने बंद करी, राणी रोवणे लागी, रे भाई मने छोड़ दे। कियो नहीं, मैं थने नहीं छोड़ूं। बिणजारो देखो राणी ने बोरी रे मांयने बांध, अलग अलग गांवां रे मांयने आपरा डेरा लगावे, फिरिया जावे। सजना, वो बिणजारो 12 साल तक राणी ने लिया लिया कई गांवां रे मांयने फिरियो। एक दिन अठीने राजा लोहनगढ़ को राजा चंदन जको नंदी रे मांयने बेवतो बेवतो आगे जार एक नंदी रे किनारे माथे बारे निकलियो और राजा चंदन लकड़ी काट आपरो पेट भरे। राजा मन में विचार हुयो, आपारी कठे राणी है, कठे आपारा छोटा छोटा दो टाबर है, सायर और नीर है। राजा रे आंख्या में आंसू पड़े और राजा लकड़ी रो काम करण लागा। आपरो लकड़ी काटे और लकड़ी नगरी रे मांयने बेचे, पंपापुर शहर के मांयने, और आपरो पेट भरे है। देखो सजना, कांई समय को भरोसो नहीं, कद पलटी मार जावे। संत तुलसीदास जी महाराज लिखियो, तुलसी नर का क्या बड़ा, आ समय बड़ी बलवान, काबा लूटी गोपियां बई अर्जुन बई बाण। समय समय पर होत है समय समय की बात, एक समय का दिन बड़ा तो एक समय की है रात। हैं? तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, समय बड़ी बलवान है नर चालो सोच विचार। समय का पहिया चलता है, इस समय रे पहिए के आगे मनुष्य रा भाग बदलता है। वो संत तुलसीदास जी महाराज ऐसी श्लोकों की, ऐड़ी वाणी की स्थापना करी। वो संत तुलसीदास जी महाराज भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला, राजापुर गांव रे मांयने संत तुलसीदास जी रो जन्म हुयो। विक्रम संवत 1554 को श्रावण सुदी सातम के दिन संत तुलसीदास जी रो जन्म हुयो। पिता को नाम आत्माराम जी दुबे, माता को नाम हुलसा देवी, पत्नी को नाम रत्नावली, ससुरो दुबो जी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास, भजन करिया भगवान का बे बन गया तुलसीदास। तो 12 साल तांई राणी ने बोरी रे मांयने घाल्यां, वो बिणजारो देखो गांव गांव फिरियो है। तो एक दिन करवा चौथ रो व्रत है। करवा चौथ आळे दिन राजा राणी राजा ने याद करे रोजीना। और अब बिणजारे ने हाथ जोड़ बा राणी केवणे लागी, रे राणा, कितनी साल होगी, म्हारा बच्चा सायर नीर कांई ठा केड़े ही है। तो बा राणी मेलां कर देखो, बिणजारे ने कांई केवे, कांई बातां। राणी आंख्यां में आंसू पड़े, बिणजारे ने कियो, रे बिणजारा, बोरी खोल और एक बार बोरी को मुंडो खोल, मने बारे काढ़ दे। बिणजारो केवणे लागो, नहीं। राणी हाथ जोड़ आपरा है और बिणजारे ने केवणे लागी, बिणजारा, गुणती खोले ने बायर काढ़ दे बिणजारा, आ राम भजवारी बेलियां जावे। हे बिणजारा, एक बार आ ई बोरी री गांठ खोल, मने बारे काढ़ दे। आज मैं म्हारा पति देव रो नाम लेर मैं व्रत करणी चाहूं। हैं? बिणजारो केवणे लागो, नहीं। गुणती खोलूं तो धोखो उपजे मलियागर, लारे आवे कोई थारे बार। मैं बोरी खोलूं तो म्हां में धोखो खुद में हो जावे। थने होता होता लोग थारा लारे आ जावे, अरे मने मार परार थने ले जावे। मैं ई बोरी री गांठ खोलूं कोनी। 12 साल हुगा, 13वीं साल और ही सही। राणी कवणे लागी रे, हे बिणजारा, मने 12 साल हुई है थने बोरी में घाल्या ने। म्हारा छोटा छोटा दो सायर नीर म्हारा टाबर हा, मने बाहर काढ़ दे, म्हारा बिछड़ियोड़ा, म्हारा पति देव, म्हारा लड़का मिल जाई। बिणजारो कियो, नहीं, मैं थने बारे नहीं काढूं। बा राणी कवणे लागी रे बिणजारा, तू केवे लारे कोई बाहर आज मने पकड़ ले जाई, थने कोई नहीं पकड़े। क्यों? बा राणी कवणे लागी रे बिणजारा। ए बारे गाभणिया लारे रे, ये का बिणजारा। ए बारे गाभणिया लारे रे, ये का बिणजारा। ए गया रे गंगा वाली घाट जी, ओ जी, तो बिणजारो बी टेम रे मांयने कवणे लागा। चढ़ जाई रे फुलड़ा ने रे सीवासी नाजुकड़ा में। ए सतियां रो होसी रे अमर नाम जी, ओ जी। बोलो राम जी महाराज की। राणी मलियागिरी कियो रे भाई, लारे म्हारे कुण आई? लारे आवणिया, बाहर आवणिया लारे रे गया बिणजारा। बे तो गया गंगा जी वाले घाट, म्हारा पति देव गंगा वाली घाट बह गया। मने ध्यान है म्हारा पति देव इस दुनिया में ही कोन रिया। राणी रे आंख्यां में आंसू पड़े, बिणजारे ने कवणे लागी रे बिणजारा, एकर एकर मने तू बारे काढ़ दे। बिणजारो कियो, नहीं राणी साहब, मैं थाने बारे नहीं काढूं। देखो सजना, केड़ो दुख पड़ियो। राजा राणी लोहनगढ़ राज में रेवता, आज तीनूं जणा बिछड़ गया है। राणी रे आंख्यां में आंसू पड़े। बे टेम रे मांयने बिणजारो कियो, एक बात पर मैं थने बाहर काढ़ सकूं। कियो, काई? बिणजारो देखो राणी ने काई शब्द केवे रे, काई बातां। ए हंसने मुळकने मुंडे बोली में लागर। ए हंसने मुंडे रे बाई बोलीने में लागर। अने रे पेला मुनो सरे हार जी, ओ जी। ए थोड़ी ने मुळकने मुंडे बोलीने में लागर। ए थने रे पेराऊं नो सरे हार जी, ओ जी। कई भाई बोल रहे जागरण के लिए मेरा नंबर दे रखा है, 8094364955, मेरे फेसबुक पेज पर दे रखा है, आप ध्यान से देखो। सभी भाई को मेरा नंबर है, सब भाइयों को पता है, एक बार कमेंट बॉक्स के अंदर मेरा नंबर डाल दीजिए भाइयों। बिणजारो कवणे लागो मेलागर। ए ऊंचे रे बेला मु बादले मेले में मेलागर। ऊंचे रे बेटा मु बादले मेली में मेलागर। पेड़ा मु चुड़ला। रो राणी ने कहने लागो, हे राणी, हे मेलागर, एक बात पर थने मैं बोरी हूं बारे काढ़ सकूं। राणी कियो, बोलो। बिणजारो राणी ने कहने लागो, हे मेलागर, हंसने मुळकने मुंडे बोल ये मेलागर, मेलागे राणी। हिवड़े पेरूं थने नौसर हार, तू म्हारी घराळी बणी जा। थने घणी होरी राखूं, म्हां कन रिप्यां री कोई कमी नहीं है। मैं लाखां रो व्यापार करूं, मैं बिणजारो हूं, लाखां रो व्यापार करूं, लाखों रिप्या तो म्हारी बाळद रे मांयने एन टाइम मत रिया करे। तो म्हारी घराळी बणी जा, मैं थने नौसर हार पेराऊं। बिणजारो कहने लागो, हे मेलागर, ऊंची बैठाऊं थने बादळ मेल में मेलागर, हाथां में चुड़लो पेराऊं हस्ती दांत रो। एड़ो चुड़लो पेराऊं कोई रे पेरण ही कोनी। राणी मेलागर कहने लागी, हे बिणजारा, थने शर्म कोनी आवे? राणी मेलागर कांई केवे बिणजारे ने, हे बिणजारा, तू मने के म्हारी तू घराळी बणी जा, मैं थने बादळ मेल रे मांयने राखूं। मने ध्यान है मैं कुण हूं, के कुण है? राणी कहने लागी बिणजारे ने। बिणजारे ने देखो राणी कांई केवे। थारे रे सरीखा हाळी बाळदां बिणजारा। ए थारे रे सरीखा हाळी बाळदां बिणजारा। ए रे थारे घोड़े वारी लार जी, ओ जी। ए सेरे सेरे सोनो मैं तो पेरती बिणजारा, मोतीड़ा रे मरती बार जी। ए सेरे सेरे सोनो मैं तो पेरती बिणजारा। ए मरती रे मोत्यां रे बार जी, ओ जी। ए सोना रा पालणा में हींडती बिणजारा। ए सोने रे पालणा में हींडती बिणजारा। ए दासियां ढोलाती भाई रे जी। ए चंवर ढोलाती म्हारे दासियां बिणजारा। ए चढ़ जाई रे फुलड़ा ने रे सी वासना जुगड़ा में। होसी रे झगड़ा में अमर नाम जी। बोलो राम जी महाराज की जय हो। राणी बिणजारे ने कहने लागी, रे बिणजारा, मैं एक सती हूं, पतिव्रता धर्म निभायो, यदि तू म्हारे हाथ लगाई दियो तू भस्म हुज्याला। बिणजारो कियो, ये कांई बात करे मेलागर, म्हारी तो राणी म्हारी बण गया, तने बादळ मेल में बैठाऊं। राणी कियो रे आछी बात करी रे बिणजारा, मैं मेलागर राणी, राजा चंदन री घराळी। अरे बिणजारा, थारे जेड़ा तो हाळी बाळ दिया बिणजारा, बेंता घोड़ा री लार। थारे जेन का तो म्हां घोड़ा चालता आगे जणा लारे बेंता बिणजारा। सेरे सेरे सोनो मैं पेरती रे मोतीड़ा मरती बार। कांई बात करे तू? सोने रा पालणा में बिणजारा मैं हिंडती रे दासियां ढोलती चंवर। सोने रे पालने रे महीने हींडा हींडती मैं। तो के नौसर हार पेराई देऊं। बुरी नजर हूं मारे हाथ लगाई दियो तो बिणजारा भस्म हो ज्याला। ई वास्ते तू मने छोड़ दे, मने मारा पति देव ने और मारा लड़का दोनां ने, सायर नीर ने ढूंढणा है। बिणजारो कहने लागो, नहीं, मैं थने नहीं छोड़ूं। राणी कहने लागी, रे बिणजारा, तू माया रो काई गर्भमान करे? पर राणी भी बिणजारे ने समझाने लागी। राणी मेलां आगर कहने लागी। ए मत कर रे धनवंती धन रो गारीबो बिणजारा। ए मत कर रे धन रो अभिमान जी। ए मत कर रे धनवंती धन रो गारीबो बिणजारा। ए मत कर रे धनवंती धन रो गारीबो जी। जय हो, बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। राणी कहने लागी, रे बिणजारा, ए काया रे माया रे दोये पामणी जुगड़ा में। ए जहां तानी लागे इणने वार जी, ओ जी। ए काया रे माया रे दोय रे पामणी जुगड़ा में। ए जहां तानी लागे इणने वार ना जी, ओ जी। बोलो राम जी महाराज की जय हो। राणी बिणजारे ने कहने लागी, रे बिणजारा, तू माया रो अभिमान करे है। मत कर धनवंती धन रो गारबो। हे बिणजारा, मत कर तू धन रो अभिमान। थने ध्यान है बिणजारा, राजा रावण कन किती माया ही, सोने री लंका ही, सोने रा सिंहासन, पूरी चीज भी लंका रे मायने सोने री ही। लेकिन आखिर में काई हुयो, बा राणी बिणजारे ने हमजावे, रे बिणजारा, तू छोटी चीज को काई गर्भमान करे, काई अभिमान करे। रावण कितो मोटो राजा, ब्राह्मण के घर को शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का हा, मंदोदरी जेड़ी पत्नी ही, हेमा जैसी सासू ही, सुंड जैसा नाना हा, मारीच जेड़ा मामा हा, तारका जेड़ी नानी ही, शूर्पणखा जेड़ी बेन ही, लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश तीनों ताला दे गया रावण केरू कंस। बा रावण ने जाणो पड़ियो। तू लाख रुपया जेब में राख, घमंड करे के म्हाकन इता रुपया है तो म्हारी घराली बण जा। काया और माया दोयर पावणी जुगड़ा में, जाता नी लागे कोई वार है बिणजारा। रावण कितो बड़ो राजा हो, थने ध्यान है? सोने री गढ़ लंका कहीजे रूपां रा दरबार, सोने री गढ़ लंका कहीजे रूपे रा दरबार, रावण रे रूपे रा दरबार। रति एक सोनो नाई मिल्यो रे रावण, मरे तोड़ी लारी आखिर में हंसला जावणो। भाई रे मत करजो गरबे गुमानी, आखिर में बाया जाविणो रे। सोने रा गढ़ मेल मारिया रूपे रा दरबार, रति एक सोनो नाई मिल्यो रावण मरतोड़ी लार। हैं? आखिर में हंसला जावणो, बीरा मत करो गर्भ गुमान। हैं? आपां गर्भ गुमान राखां के करोड़ रुपया आपां रो काई बिगाड़ सके कोई। लेकिन देखो सजना, राजा चंदन के लोहनगढ़ को राज मिनटां रे मांयने छूटगो हो। राणी कियो रे, हे बिणजारा, माया काया पावणी और कन्या घरे होय, माया काया पावणी और कन्या घरे होय। राख्योड़ी रे वे नहीं रे, राख्योड़ी रे वे नहीं रे, ऊंट चले पति कोई मना मुख राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे रे, मना मुख राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे रे। हे बिणजारा, माया काया पावणी और कन्या घरे होय, आ राख्योड़ी रेवे नहीं, ऊंट चले पत कोय। मना मुख राम रटीजे, ओ पड़्यो जस क्यों ना। बिणजारो कियो, घराली नहीं बणी ना, जणा हूँ बोरी को पाछो मुंडो बांध देऊं। राणी मेलागिरी कियो, मरणो कबूल है, लेकिन मैं म्हारे पति सवाय किरी हामी नहीं झांकूं। तो बिणजारो देखो, 12 साल पाछो बोरी को मुंडो खोल्यो, इतीक बात कर पाछी देखो राणी को बी बोरी को मुंडो बांध देवे। और देखो बा राणी रोवणे लागी रे बिणजारा, इतो काम गलत मत कर। अठीने पंपापुर रे मांयने राजा चंदन लकड़ी बेचता बेचता एक दिन नगरी रे मांयने गया। तो पंपापुर को राजा जकेरो खत्म हुई गयो। पंपापुर को राजा खत्म हुयो तो पंपापुर के राजा को एक हाथी बड़ो समझणो हाथी हो। नगरी रा लोग भेळा हुया, कियो भाई अब राजा किन बणावां, राजा किन बणावां? ये सायर नीर तो दो छोटा छोटा है। बी टेम रे मांयने नगरी रा भेळा और लोग कहने लागा, भाई, ओ राजा रो हाथी है जको बड़ो समझणो हो। तो हाथी ने है जको थूंड के मांयने माळा पकड़ाई दो और नगरी रा हगळा ही लोग भेळा हो जाओ। ओ हाथी जके रे गळे रे मांयने माळा पेराई, वो ही पंपापुर को राजा बणी। तो अठीने राजा चंदन लकड़ी बेचता बेचता बी नगरी रे मांयने आया, तो नगरी रा लोग पूरा भेळा हुयोड़ा। राजा पूछ्यो, रे भाई, अठे लोग भेळा कीकर हुया? राजा चंदन के फाट्योड़ा कपड़ा पेरियोड़ा, फाट्योड़ा जूता पेरियोड़ा, राजा रे पगां रे मांयने फाला हुयोड़ा। राजा मन में विचार करियो, कठे म्हारा दो लड़का सायर और नीर। राजा लकड़ी बेच बी नगरी रे मांयने आर राजा मन में विचार करियो, आपां ही देखां। राजा ही बी नगरी रे मांयने आदमियां के भेळा खड़ा हो जावे। लेण लाग्योड़ी बड़ी हाथी रे थूंड रे मांयने बा माळा पकड़ाई दी हाथी ने। हाथी फिरता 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 पूरी नगरी रे मांयने बा राजा चंदन के गळे में माळा घाली। राजा चंदन के गळे में माळा घाली, गांव रा लोग कियो, भाई राजा आपां रो ए है। राजा चंदन ने नांव पूछ्यो, आपको नांव? कियो, नांव म्हारो चंदन है। तो आज हूँ आप म्हारी ई पंपापुर का राजा आप हो। तो राजा चंदन ने पाछो देखो पंपापुर को राज मिले है। बी पंपापुर राज रे मांयने बे सायर नीर दोनूं राजकुमार रेवता, लेकिन राजा देखिया, लेकिन राजा पहचान कोनी सक्या के ए आपारा दो सायर नीर आपारा लड़का है। प्रभु तेरी लीला अटपटी झटपट लखी न जाय। जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट ने मिट जाय। राजा चंदन पंपापुर को राजा बन जावे। राजा बड़ो होच आवे के कठे आपारी अब मेलागर राणी है, कठे आपारा दो लड़का है। शायद जीवता है के कांई ठा कोनी। आपां तो वन रे मांयने छोड़िया आपारा लड़का ने, बठे कोई सिंह खाईगो हुलो। राजा एड़ो विचार करे और देखो पंपापुर में बे दोनूं सायर नीर बड़ा राजकुमार। एक दिन राजा चंदन बा दोनूं राजकुमारां ने कहने लागा, भायां, थे दोनूं खासा बड़ा हो चुक्या हो, आपरे राजा हो बो खत्म हुयो। मने ई राजपाट रे मांयने कोई शौक नहीं है। राजकुमार कियो, क्यूं? कियो, म्हारे दो लड़का हा, एक सायर और एक नीर। आज हूं 12-13 साल पहली म्हूं बिछड़ गया। मैं तो ओ खुद राज छोड़ जाऊं, मैं म्हारी राणी मेलागर ने ढूंढूं, मैं म्हारा दो लड़का ने ढूंढूं, म्हारा लड़का कठे, कठे म्हारी मेलागर राणी है। मने ओ राज चोखो नहीं लागे, ई वास्ते थे थोड़ा नगरी रे मांयने फिरबो रो, थोड़ो राजपाट को ध्यान राखो। मैं छोड़ जाऊं जणा थे दोनूं जणा ई राज का राजा बन जाओ। ओ राज मैं थाने सौंपर जाऊं। देखो राजा ने कांई ठा हो, ए आपारा ही लड़का है, सायर और नीर है। अठीने बिणजारो बी राणी ने बोरी रे मांयने बांध्या, घूमतो घूमतो बी पंपापुर नगरी रे मांयने आर आपरी डेरा जमाया है। आपरो कबीलो जमायो है, डेरा लगाया है। अर बी राणी ने देखो, बी बोरे में बांध्योड़ी। अर देखो बी पंपापुर रे मांयने डेरा लगार बिणजारो बठे बाळद खोली है। अठीने राजा चंदन बां दो सायर नीर ने कियो, भाई थे जाओ और नगरी रे मांयने फिरो और नगरी री पूरी जानकारी लाओ, कुण भाई दुखी है, कुण भाई सुखी है। मैं अब महीनो खांड और ई राज रे मांयने रहूं, मैं ओ राजपाट छोड़ जाऊं, मैं म्हारे लड़का ने ढूंढूं, मैं म्हारी राणी ने ढूंढूं। तो बी टेम रे मांयने राजा चंदन बां राजकुमारां ने ऑर्डर देवे और देखो दोनूं राजकुमार पंपापुर नगरी रे मांयने घूमता घूमता बी बिणजारे री बाळद ही बठा कर दोनूं सायर नीर दोनूं निकलिया है, तो राणी मेलागर री बोरी रे मांयने रोवती हुणीजी। सायर नीर बठे दोनूं खड़ा हुया, आपसरी में बातां करी रे, कोई लुगाई रोवे। पण कांई ठा हो के आपारी माँ है। दोनूं जणा देखो बातां करी के कोई लुगाई रो रही है। दोनूं जणा कान लगायो तो बिणजारे री बाळद, बिणजारे रो कबीलो हो। बठीने राणी मेलागर रोवण की आवाज सुणे सायर नीर दौड़िया दौड़िया गया, जार बिणजारे ने कियो, रे बिणजारा, अठे रोवे कुण है? बिणजारो कियो, कोई नहीं। कियो, नहीं रोवे है, तू ई बोरी ने खोल, ई बोरी के मांयने कांई है? बिणजारो बोरी खोली तो मांयने राणी मेलागर आंख्यां रे मांयने आंसू पड़े, जोरूं जोरूं रोणी। सायर नीर कियो, रे बिणजारा, थने शर्म कोनी, तू लुगाई ने बोरी में बंद कर दी। सायर नीर ने ध्यान कोनो के आ आपाली माँ है। सायर नीर आ दोनूं जणा बी बिणजारे ने कहने लागा, रे बिणजारा, आ लुगाई कुण है, तू हाची हाची बता। अरे बिणजारा रे, हो बिणजारा रे, साचो ही बोल, अरे बोरी ने खोल, कुण मांई है रे? बिणजारो बोरी खोल कियो, आ म्हारी खुद री लुगाई है, आ म्हारी लुगाई है। बिणजारो आंख काढ़ी मेलागर री हामी कियो, हाची बात बताई दी तो खत्म कर दूंगा। बिणजारो सायरा नीर ने केवणे लागो, आ म्हारे खुद की लुगाई है, आ लुगाई थोड़ी अड़ी घणी, म्हारो केणो माने कोनी, जणा मैं इने बोरी के मांयने बंद करी हूँ। राणी मेलां घर रोवती रोवती बां सायर नीर ने दोनां राजकुमारां ने देख्या, कियो लागे ए दोनूं राजकुमार है। बा दोनूं आपरा बेटा रे हामी हाथ जोड़्या। बिने ध्यान कोनो के ए आपरा बेटा सायर नीर है। राणी हाथ जोड़ आपरा बेटा सायर नीर ने कियो, भायां, मैं इरी लुगाई नहीं हूँ, म्हारो नाम मेलागरी है। मने ओ जबरदस्ती 12 साल हुई है, ई बोरी रे मांयने बंद राख के ठोड़ ठोड़ गांवां रे मांयने फिरे मने लियां, मने आज ताईं ई बोरी मूं बारे कोन काढ़ी। म्हारा दो लड़का हा, सायर नीर, जका म्हूं बिछड़गा, म्हारा पति देव हा, म्हारा बिछड़गा। हे भाई, मने ई बिणजारे कनूं छुड़ाई दे। सायर नीर केवणे लागा, रे बिणजारा, थने शर्म कोन आई? अब चाल, ओ न्याव मैं नहीं करां, ओ न्याव पंपापुर का राजा करी। राणी मेलागर बां राजकुमारां ने केवणे लागी, सायर नीर ने कियो, म्हारो न्याव करो और म्हारा पति और म्हारा दो लड़का हूँ मैं मिलणी चाहूँ, बे बिछड़्योड़ा है कई 12 साल हूँ। राजकुमार कियो, मैं थारो न्याव नहीं कर सकां, म्हारा राजा है बे न्याव थारो करी। तो मेलागर राणी ने ले और बीं बिणजारे ने पकड़ ले जार देखो, भरी सभा रे मांयने पेश करे। राजा चंदन देखो, हाथ में तलवार लियोड़ी। अठीने सायर नीर बीं राणी ने, मेलागरी ने और बीं बिणजारे ने देखो, राजा री सभा रे मांयने पेश करते ही राजा चंदन कियो, रे भाई, आ लुगाई कुण है? राणी मेलागरी रे घूंघटो है जको काढ़ेड़ो। राजा ने ध्यान पड़ी कोनी कि आ राणी आपां री मेलागरी है। अरे राम जी री माया रो भाई पायो कोनी पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। इंद्र कोप कियो ब्रज माते, हो बरस्यो मूसळधार, नख पर गिरबर धार्यो रे दयालु दीनानाथ। एकदम राजा चंदन पर नजर पड़ी राणी मेलागिरी की, मन में विचार करियो रे, आपां रा पति देव तो ए राजा। भरी सभा रे मांयने राजा चंदन कियो रे भाई, आ लुगाई कुण है? इतो नांव लियो रे मेलागर जोर हूँ आपरो घूंघट उठायो। राजा देख्यो मेलागिरी के सामने, कई दिन हूँ नहायोड़ी मेलागिरी नहाई कोनी, हालत बड़ी खराब देखी। राजा चंदन के आंख्यां में पाणी आयगो रे राणी मेलागिरी, आ हालत थारी कुण करी मेलागिरी? तो देखो राजा आंख्यां रे मांयने आंसू पड़े, मेलागिरी रे आंख्यां रे मांयने पाणी आवे और देखो कांई बातां। राजा रे चंदन के आयो नीर जी नैणा में। राजा रे चंदन के आयो नीर जी नैणा में। देखी जी महाराज की। अठीने राणी की नजर पड़ी, अठीने राजा री नजर पड़ी। राजा रे आंख्यां में आंसू पड़े, अये राणी, थारी आ हालत कुण करी? राणी आंख्यां में आंसू पड़े, मेलां घरे आपरा पति देव चंदन ने कहने लागी, हे पति देव, 12 साल मने बिणजारो बोरी रे मईने राखी, जणा मारी आ हालत होगी। थे तो पति देव राजा बणगा, पण मारी हालत खराब होगी। मारा दो कठे बेटा सायर और नीर। हे राजा, थे तो बणगा रे राजा, कठे मारा छोटा रे सायर नीर। राणी मेलां घरे आंसू आविया। हे राजा, थे तो नेम बारे फिरता राजा बणगा, मैं तो एक राणी जकी ने बिणजारो 12 साल मने ओ बिणजारो बोरी रे मईने बंद राखी। मैं घणो ही है जको तड़प्यो, मैं घणी बोरी रे मईने तड़पी, हालत खराब होगी, मारा सायर नीर ने कोनी ढूंढ सकी। पण थे तो नेम राजा हा, सायर नीर ने ढूंढता कठई। राजा रे आंख्यां में आंसू पड़े। राजा चंदन आपरी राणी ने कहने लागो, ए राणी, काई रे ढूंढूं ने सायर नीर ने ए राणी, अरे मिलियो अभी रे पंपापुर रो राज जी, हो जी। हे राणी मेलां घर, राजा तो अब महीनो खांड हुयो, अबे बण्यो हूँ। घणाई सायर नीर ने ढूंढ्यो, जठे आपां छोड़ आया, बठे ही मैं ढूंढ आयो, लेकिन आपरा लड़का दोनूं मिल्या कोनी। बिणजारे ने देख राजा चंदन ने रीस आई, क्यों रे बिणजारा, तू मारी मेलां घर राणी रे साथ में बड़ो गलत काम करियो। 12 साल मारी राणी ने तू बोरी के मायने बंद राखी है। हे बिणजारा, थने मैं फांसी रो हुक्म दूं। राजा चंदन बी बिणजारे ने फांसी दे दीवी और अठीने पूरी प्रजा ने कियो रे भाई, मैं ओ राज छोड़ अब जाऊं, मैं मारा दो लड़का सायर नीर ने ढूंढूं। दो लड़का रो नाम लियो, सेनापति बैठो पंपापुर को जको कियो, महाराज, सायर नीर आपका लड़का कठे गम्या बताओ। राजा बात बताई, शिप्रा नदी रे किनारे एक पेड़ के नीचे मैं छोड़ गयो। सेनापति कहने लागो, हे राजा, आपरा सायर नीर कठे ही नहीं गया, ए दोनों राजकुमार है, ए सायर और नीर है। मांके पंपापुर का राजा जके रे कोई संतान नहीं ही, जणा एक दिन वन मायने गया तो एक लकड़ी रे टोकरे रे मायने ए दोनों जणा रो रिया हा। ए राजा उठा और आंरो पालन पोषण करियो। ए दोनों राजकुमार आपरा लड़का है। अठीने सायर नीर के दोनां रे आंख्यां में पाणी आयगो, अरे मारा पिता और माता है। एकदम कने हामी देखिया, मेलां घर राणी सायर नीर कानी चौकीतरे झांकी तो ऑटोमेटिक सजना राणी के आंचल के मायनूं दूध की धार ही जकी सायर और नीर दोनां रे होठां माथे गिवी। पूरी प्रजा कियो, देखो भाई, लोयनगढ़ शिप्रा नदी कने बिछड़ियोड़ा 12 सालों पाछा सायर नीर और राणी मेलां घरी और राजा चंदन पाछा मिल्या। चारों जणा सजना रो रिया है चौकीतरे। भगवान, बड़ो दुख भेल्यो है। ए मारा सायर नीर बेटा, किताक दुख पाया। सायर नीर कियो, नहीं पिताजी, मैं दुख नहीं पाया। माने राजा पंपापुर को घणाई होरा राख्या, पण अब राजा भी खत्म हुई गयो है। 12-13 सालों देखो, 12 सालों पाछो मिलणो राजा चंदन को और सायर नीर को और राणी मेलां घरी को। देखो पाछो पंपापुर राज रे मायने रेवे और देखो काई बातां। राजा ढले ढले आवे आंख्यां मूं नीरी। अरे प्रभु रे म्हामें बुरी दे करी। म्हारा बिछड़िया बिछड़िया सायर ने रे नीरी, अरे बिछड़ी मिला घर राणी रे। प्रभु, 12 साल म्हाने बिछाड़ दिया, बणे सांवरा थारी लीला रो कोई पार नहीं पायो है, म्हाने पाछा पीछा है मिलाई दिया। तो महात्मा लिखे है। चढ़ गई रे फुलड़ा ने रे सीवासीना रे बाया। ए पहुंची रे जुगड़ा में अमर नामी रे। ओ जी। सत्य रे कायम रे भाया कालीने रे राजा। सत्य रे नियम रे भाया कालीने रे भाया। पाछो मिलियो लोयन गढ़े राज जी। ओ जी। ए चढ़ जाई रे फुलड़ा ने रे सीवासीना जुगड़ा में। सतियां रो होसी अमर नाम जी। ओ जी। ये सत्य रे कायम रे कालीने रे राजा। पाछो मिलियो रे लोयन गढ़े राज जी। ओ जी। हरे रामा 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 रामा। बोलो राम जी महाराज की जय हो। जय नाम राम जी रो लियो, हुंकारा देव जकी राम सभा जुगो जुग जियो। पाछो देखो राजा ने राजपाट मिलियो, बिछड़ियोड़ा सायर नीर मिलगा, बिछड़ियोड़ी रानी मेलागर मिलगी, मिली, लेकिन आप सत पर कायम रिया। राजा हरिचंद्र की लुगाई रानी तारामती कियो, पतिदेव सत मत छोड़ो साहिबा, सत छोड़्या पत जाई, सत री बांध्योड़ी लक्ष्मी मिलेली अगाड़ी आई। मैं आपरे बीच राजा चंदन मेलागिरी री बहुत ही शानदार कथा, और जिस भाई ने ध्यान लगा सुनी, बीरे आंख्यां में आंसू जरूर आयो। क्यों अच्छी कथा, बहुत शानदार। एड़ा सतवादी राजा हमारे इस भारत के अंदर हुआ। जालोर जिले के अंदर, जसवंतपुरा के अंदर लोयनगढ़ किला, आज वो खंडर में तब्दील हो चुका है। कभी जाओ तो उस किले का आप भी दर्शन करना। ऊंची पहाड़ियां पर राजा चंदन को किलो बण्योड़ो है, जठे है शिप्रा नदी चाले। आप कभी जाओ तो उस दर्शन करना। है भगवान की कृपा, ऐसे हमारे सूरवीर संत राजा, ऐसे सतवंती राजा है। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। सत्संग जागरण के लिए संपर्क करें 8094364955, ये हमारा नंबर है। जागरण सत्संग के लिए जरूर संपर्क कर सकते हैं आप, 8094364955। बोलो राम जी महाराज की जय हो।